घोर पिरिया जे कदमन तां जाते जाते पुगा उते रहमत थी मयो परश अर्शत सोहणो सजण अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी जंहिं माउ मिठड़ो ॼमियो उन माउ मिठीअ जो मान ऊचो जंहिं माउ में मिठड़ो ॼमियो उन माउ मिठीअ जो मान ऊचो जंहिं दाईअ जे घर पहुता कदम वॾी दाई हलीमा जी शोहरत थी मयो फर्श अर्शत सोहणो सजण अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी मां घोर पिरिया जे कदमन तां जाते जाते पुगा उते रहमत थी मयो फर्श अर्शत सोहणो सजण अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी M Khan Production कहीं शहर में सुहिणो ॼमियो ऐं घुमियो उन शहर मके जो शान ॾिसो जंहिं शहर में सुहिणो ॼमियो ऐं घुमियो उन शहर मके जो शान ॾिसो जंहिं सवारीअ ते पिरी रखी आ कदम उन सवारीअ में वॾी ताक़त थी मयो फर्श अर्शत सोहणो सजण अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी मां घोर पिरिया जे कदमन तां जाते जाते पुगा उते रहमत थी मयो फर्श अर्शत सोहणो सजण अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी जे कदम पिरिया जा मदीने पुगा थिया आला मदीने जा रुतबा जे कदम पिरिया जा मदीने पुगा थिया आला मदीने जा रुतबा जे पहुता अयूब जे घर में कदम अयूब जे घर में बरकत थी मयो फर्श अर्शत सोहणो सजण अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी मां घोर पिरिया जे कदमन तां जाते जाते पुगा उते रहमत थी मयो फर्श अर्शत सोहणो सजण अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी जे जंग बदर में पहुता कदम रब के कया उन ॾींहुं करम जे जंग बदर में पहुता कदम रब के कया उन ॾींहुं करम कुफरान जी बुछड़ी हालत थी इस्लाम जी आला नुसरत थी मयो फर्श अर्शत सोहणो सजण अहिड़ी कंहिंखे नसीब